पवन सिंह के जाने पहचाने सुने सुनावे वाला जितना फैंस बड़े दिल थाम के बैठ जालो काहे कि पवन सिंह के बहुत बड़का अपडेट लेके आइल बानी। कैमरा हिलता ओइ पर ध्यान नहीं देवे के, ध्यान देवे के हमरा बात पर काहे कि भैया पवन सिंह फिर से भोजपुरी इंडस्ट्री में कुछ जना के विलुप्त करे वाला बड़े। काहे कि जब जब पवन सिंह के गाना आवेला शूटिंग होला यहाँ तक ले अब कह सकता रहे जे जब जब इंटरव्यू आवेला तो वो लोग गायब हो जाला। का कहें भैया? देखिए पवन सिंह एबार खुद गायब पड़न, ठीक बा। कितना दिन हो गई अभी तक पवन सिंह का गाना ना आइला अच्छा तो शूट करत रहन कहवन ओइ दिन के अभी लोकगीत बहुत सारा बा, ओकरा बाद देवी गीत पर ध्यान दियल जाई तो लोकगीत लगातार अभी शूटिंग करत रहन। जल्दी जल्दी देखे। अच्छा एगो बात बताई जे आज सुबेरे से एगो फोटो वायरल हो रहल बा नया हीरोइन के संगे पावर स्टार पवन सिंह के गाना शूट होत में। ए पर का कहें रउआ? देखिए पवन सिंह जानल काहे कि नया हीरोइन लिया खातिर, ठीक बा। तो नया हीरोइन के साथ होता अब बवाल गाना के शूटिंग होता, बस इंतजार कर लो बवाल होके वाला बा। अभी बहुत सारा गाना बा जैसे कि पीछे पियर फराक वाली 2 कोनो शूट भई रहे, ठीक बा। अच्छा एगो बात हमरा के बताई जैसे कि प्रियांशु सिंह के एगो इंटरव्यू वायरल हो रहा कुछ दिन पहले, आई पवन सिंह के इंटरव्यू आवे से पहले ओमे पावर स्टार पवन सिंह के गाना के लेके बात कइले रहे जो कम से कम 10 गाना रिकॉर्ड क के वीडियो क के रखल बा, सिर्फ डबिंग बाकी बा, यानी पवन सिंह के आवाज पर गाना शूट ना भई रहे। ए बेरा हमरा लगा था कि प्रियांशु सिंह तनिया से डगमगा गइल बड़ा, ठीक बा। तो हम ऐसे डगमगा गइल बड़ा नु कि उ खेसारी भैया के भी काम करता रहे, कौन भैया के भी काम करता काम से मतलब नहीं किया। हमरा लगा था कि तनिया से डगमगा गइल बड़ा, ठीक बा। एने ओने तनिया से हो गइल बड़ा, जब से कंपनी खोलले बड़ा तो तनिया से और ही एने ओने हो गइल बड़ा, ठीक बा। तो हो सकता है जब कहत रहन त गाना अइबे करी, ऐसा नहीं कि पावर अच्छा एगो बात हमरा के बताई कहीं ऐसा तो नहीं हो सके जे पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के म्यूजिक कइलान तो कहीं नाराज हो जास ना। मारे शुरू से पवन सिंह में केहू लाग सकता 7 जन्म लेवे के परी पवन सिंह बने खातिर। पवन सिंह में केहू शुरू से जो अच्छा आज एगो बात ई खेसारी लाल यादव के कॉलर बन के हमरा खातिर कहीं खड़ा नहीं हुआ है। अपन फिल्म के गाना देके अपन गाना देके अपना फिल्म में काम देलन तो अलग बात बा, गाना देके अपन गाना, ठीक बा। अपन गाना देके खेसारी लाल यादव के संघर्ष 2 आई रही है, संघर्ष 2 के कहाँ खड़ा होना है हमको, पूरा मेरा छोटा भाई का फिल्म आ रहा है, पूरा प्रचार करेंगे। और ये बहुत सारा ऐसा जगह बनू जहाँ खेसारी लाल यादव एगो बात कहीं रहुआ ने खेला जे खेसारी लाल यादव के भी इस सीजन में उद्धार भइल बा तो कहीं ना कहीं पवन सिंह के टीम के वजह से, काहे कि गाना जौन बाकी अच्छा बाज रहल बा मार्केट में, माहौल बदलता तू मत बदलिहा ई विलुप्त होके वाला रहलन, ठीक बा। ई विलुप्त होके वाला रहलन और ई तनिया सा एटीट्यूड देखले रहतन, चाहे अलग अलग चीज देखले रहतन त ई विलुप्त रहतन, एकदम 100% विलुप्त रहतन। यही अगर भोजपुरी में चलत रहल तब विलुप्त होइयो जइहा। कल कोर्ट में पेश भइल रहा पता बा कि ना, तो उ छपरा के कुछ जमीन का मामला रहुए तो ओइमे खेसारी भैया गइरवन। बाकी हम यह कहब कि ई राजा भैया हैं और यहाँ से पूरा तमाम हमनी के जानकारी लेनी चल, लेकिन थोड़ा सा और बात यार एगो बात हमरा और बताई कि पावर स्टार पवन सिंह के सावन गीत इतना ना आ गइल कि विरोधी चाहे कॉम्पिटिटर अपने आप के कहे वाला कह दिया, चाहे भोजपुरी इंडस्ट्री के अदर भाई कोनो सिंगर के कह दी, माने जेकरा पवन सिंह के कॉम्पिटिटर माने पवन सिंह से कॉम्पिटिशन करता सुनी माने ओकरा पवन सिंह इतना ना गाना लिया दले सावन के जे उनकर माने पूरा औकात दिख गई, माने का रउआ लागत कि देवी गीत में भी वही गाना आई। देखी पवन सिंह देवी गीत के दाता हो मानल जाला भाई, अमर गाना देले बड़ा देवी गीत में। अगर पुरनका लुक में आ गइलन त किनहु लोगो ना करिए। ए तने सिंपल बात जान जाई कि भगती के पवन सिंह गुरु हवन, दाता हवन, तो पवन सिंह के लगे तू एथी कुछ में ना जा पेबा। लेकिन एगो बात कहते नहीं लोक गीत में तनी ऐसा चलियो जइबनु त भगती में त पवन सिंह के लगे ना जा पेबे, एकदम 100%। एकरा नवरात्रि के जस्टे बाद छठ पड़ता तो छठ के भी बादशाह हवन पावर स्टार पवन सिंह। हो सकता कि हिंदियों में छठ आ जाओ, हिंदी में पिछला साल हिंदी में छठ आई रहे वो सोनू निगम के साथ है, तो हो सकता कि हिंदियों में छठ आ जाओ। एगो और चीज बा, एक जना पत्रकार के देखो तनी बड़ा पवन सिंह के बारे में उल्टा सीधा बोलत रहन कि 7 जन्म लाग जाई खेसारी बने में 7 जन्म। देखिए सबसे पहले बता दी कुमार अभिनव के बारे में बात करो तो हम सीधा बात जानी। देखिए खेसारी भैया के घरे ही हमेशा जाले चाय नाश्ता करे ले, तो भाई जिसका नमक खाए हैं उसका नमक खरामी कैसे उनका गुणगान तो गाएंगे भाई अभिनव है। और एक सुनिए बता रहे हैं एक और बात पूरा फुल सुन लीजिए
कि कुछ दिन पहले भैया ई हीरो बने के कोशिश कैले रहे, ठीक बा। अच्छा, एगो ठीक बा, फिल्मिया एगो हाँ। फिल्म ना रहे महाराज, एगो शॉर्ट ट्रेलर वीडियो, कुछ शॉर्ट रहे, तो ओइमे ये ई हीरो बने के कोशिश कैले, ओइमे फ्लॉप हो गइले। तो इनका लोग के कोनो अस्तित्व नहीं है, ई लोग टिपरा टिपरी करत रहेला। बाकी ई देखते बानी खेसारी भैया के हर जगह जाके नमक वमक खा ले, तो खेसारी भैया कौन जाए नमक खाते हो, नमक हरामी कर रहे हो, कुछ बोलो मेरे बारे में। तो वह बोलत रहे, वो खातिर कोनो दिल पले लगे जरूरत नहीं है। पवन सिंह का मैसेज आए रहे हमरा लगे, पवन भैया के, कि उसके लिए तुम लोग कुछ मत बोलो, वो मेरा छोटा भाई ही है, समझ लो। वो बोलता है तनी ज्यादा दिल के, ठीक है। कमेंट करिए लो, ठीक बा, कमेंट करिए लो। तब भैया जितना लोग वीडियो देखा था सब लोग के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जब केहू के हिट होके के रहेला, जब केहू के अपन नाम ऊपर करे के रहेला, तब पवन सिंह के कुछ ना कुछ कहेला। बाकी वैसे कोनो दिक्कत नहीं है। अगर पवन सिंह के वजह से केहू के घर परिवार चलता तो चल देवे के चाहिए। बाकी जितना लोग पवन सिंह के जाने समझे सुने वाला बा, वो सब लोग के बता दी कि लोकगीत के शूटिंग हो रहा बा। एक बाद जस्ट देवी गीत आई, ओकर बाद छठ गीत आई। पावर स्टार पवन सिंह तमाम लागल बड़े, भोजपुरी इंडस्ट्री के लोग आदर लोग लागल बा उनका फैमिली के ऊपर में, ऊ लागल बड़े अपन कैरियर के ऊपर में। तो भाई इहे समझे के बा, एगो होशियार के काम एगो बेहाया के काम में इहे समझे के बा। अरे एगो फोटो नहीं देख ले, पवन सिंह के पीछे करे वाला आ पवन सिंह वाला, ठीक बा। तो इतना से लोग समझ गए जे देखा था कि हम का कहे वाला। बाकी वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी, काहे कि भोजपुरी के सबसे फास्ट और सबसे सटीक खबर ही पावेला। मिलता है अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।